तो ये दे अभी हमन पहुंच गए हन चंगोरा भाटा। हमन जाथन सनी मन घर। तो ये दे हमन पहुंच गए स्कूल में। तो स्कूल में खुश रहो, कल्याण हो। तो ये दे संगवारी हो, हमन पहुंच गए हन ममा मन जगह। ये दे स्कूल। खुश रहो, कल्याण हो ममा। सनी कहाँ हे गा? नहीं, भाटा गांव के। ए नोए, ओती बर के टंकी हो है। संगवारी हो, हमन हन चंगोरा भाटा म, एक झन हमर सब्सक्राइबर मिलिस हे जस्ट सामने म ही, वो कपड़ा दुकान दिखत हे ना, उहें काम करथे। त आवत हे, त फिर मैं आप मन से मिलात हूँ संगवारी हो, है ना। त ये दे, अपन नाम बता देव। अउ ये दे सनी भी आगे। वो सीधा जाबे ना, सीधा बैठे। हाँ। त ये दे सनियो आगे, बिकट टाइम ले एखर अगोरत रहा। चल, अब महादेव घाट चला भाई, सीधे। ए दादा रे। महादेव घाट। अब मितान भैया, कहाँ है मितान भैया, आएगा? नहीं आहे रे वहाँ। मितान अभी में, हाँ। हमें आत हूँ 1 मिनट, हाँ? चल, हमर संग जाबे, उतरे घर में तोला लेगे ला आए हाँ। हाँ, हाँ भाई, आओ। ठीक ना? तोर बिना सुन्ना लगथे रे। त ये दे हमर सब्सक्राइबर आहे मिले बर। सनी ला जानथे ना, त ये दे ऐसे भाई। साड़ी वाला शॉप में? अच्छा, हाँ, ये सामने में? हाँ। अच्छा, हाँ, चल, बढ़िया है। एक बार बात हो रही से। अभी जस्ट खाना खा जाऊँ बोला था। दरवाजा खोल के कपड़ा चलो ना। हाँ। दे हमन अभी जाथन गुपचुप खाए ला, बैठे बैठे बोर हो गए रहे, तो थोकन गुपचुप खा ले सके के। तैयारी में चल, ये बनी तैयारी हो गई। ये दे, और सब्सक्राइबर मन मिल गए हमन के। का का नाम है बता देवा। रितु, योगिता। ये भी रायपुर ले हवा? हाँ, रायपुर से कॉलेज। हमारा लगी से एक झन सब्सक्राइबर वो दो। हाँ, काम करते दुकान। ओकरे में मिले बर आए। नहीं मिलिस तो हमन, हाँ, मेरा गुपचुप के ठेला है, कहीं कार तो गुपचुप नहीं मिलत है। तो बिलासपुर से यहाँ कैसे? घूमने हैं चाचा लोग। अच्छा। मैं ना दूर से देखी तो लगा मिल लेती हूँ, देखती हूँ तो करके। हमन आ गए महादेव घाट घूमे ला। सनी लेके ऐसे हमन ला रास्ता बतात बतात खड़े सनी। हाँ। बहुत अच्छा लगिस हे सनी से मिल के, वो नहीं रहिस हे ना तो खाली खाली लगत हे जरा गाँव। ये, ओकर से मिले हन तो बहुत अच्छा लगिस हे। अब चला दिखात हूँ आप मन ला मैं महादेव घाट ला। ये सामान वगैरह सब लगे लगे हेवय मेला टाइप के। हमन आए हन संगवारी हो अभी लक्ष्मण झूला रायपुर के, है ना। ये पहली बार आए हन हमन ह, त चला देखाथन। अउ जेन मन नहीं देखे हो तेनो मन देख लिहा, अउ जेन मन देख डरे हे तेन एक पइत अउ देख लिहा संगवारी हो। त चला हमर साथ लक्ष्मण झूला के सफर म। त ये हरे संगवारी हो काली माता के मंदिर, महादेव घाट, महादेव घाट। रायपुर। हाँ, काली मंदिर। जय कर दे, जय कर दे, जय। अच्छा, त देखा संगवारी हो, अउ ये दे चिंटू भी उठ गए हे। त ये दे पूरा लगे हे माला मुंदरी के सामान। त ये देखा संगवारी हो, लक्ष्मण झूला। मुर्दा जलत हवय, वो दे शमशान घाट हे बगल म कहत हे, ममा बताइस हे। पाटन बोलथे। त ये दे संगवारी हो, त ये देखा संगवारी हो, नाव सजे हे बढ़िया, है ना? ये दे, ये हरे लक्ष्मण झूला। हाय कर दे। हेलो। हाय कर दे, हाय कर दे। चिट्टू। ये दे संगवारी हो, लक्ष्मण झूला के मजा लेथन, है ना? त ये दे रायपुर आए हन त हम सोचेन के देख ली, पासे में रहिस हे त, है ना संगवारी हो? बहुत अच्छा लगत हे नजारा ह। ये देखा संगवारी हो, है ना, पूरा नदी के एमा बने हे। त ये दे रिंकू भी हवय कहीं जगह। ये दे रिंकू, चला रिंकू, चला। त ये दे गार्डन भी हे मेरा, बढ़िया दिखत हे गार्डन ह। चला चलथन, गार्डन ला भी देख लेथन। तो ये दे, एती गार्डन। खुला रहेगा 5 बजे तक। देख पथरा था। शंख बने हे। बहुत बढ़िया, बढ़िया नज़ारा है। तो बहुत ही सुंदर गार्डन है। अउ ये दे गुफा संगवारी हो, तो ये दे बढ़िया है यार, मजा आ गे। नहीं, नहीं, नहीं बेटी, चलो, चलो, चलो। आज हिल भंडारबो। कैलाश गुफा, ए, निर्गम। हाँ। समझ गए? आज चढ़े हैं। हाँ, अतका दिन हो गए, मैं कभी आए नहीं रहे हूँ। लक्ष्मण झूला में झूले भी मैंने चढ़े नहीं रहे और ना ये गार्डन में आए हैं। हाँ। आज हमर संग तहूँ आगे। मामा हमर संग आगे। हाँ, सही के। माना। हाँ, डेली मैं यहाँ था, लेकिन ये गार्डन नहीं आए और ना ही वो लक्ष्मण झूला। हाँ, वो डैम है, जो पुराना डैम वो है। ओती बर। नहाए ला आथन, हम पैदल आत रहेन, अभी अभी नहीं आवन। ये हरे संगवारी हो मुक्त गुफा, है ना? यहाँ दे यूट्यूबर मन आवत हे, काव्या जी और संतोषी जी। सबसे अलग खिंचवा ले। छोटे छोटे कभी कभी सफेद सफेद वाले। ए खारून नदी म बने हे संगवारी हो, है ना? बड़ा खतरनाक नदी कहत हे मामा ह, खारून नदी ला। बढ़िया। यही में रहिथे मछरी ह। भयंकर मछली। सुबह आबे ना तो एकदम ताजा ताजा मछली रही, केवट गिर नेट से निकालही और तुरंत का बोलथे, बेचथे। वैसे। और ये नीचे में वो डैम है और नीचे में वो जगह है ना, वहाँ गरी खेले जाथे शाम को, छोटू गे हे। डैम। समझे? हाँ, हाँ। हाँ, वही डैम में आथा में आत रहे, मतलब नहाए ला। अब मोर संगी थोड़ा लंगड़ा के चलथे ना, तो नहीं आ तो नहीं आ पाओ। ठीक। मैं पैदल आन हम। 4:30 बजे वहाँ पहुँच जाए। ही बक बक करत ले कम से कम 5-6 बज जाए। अच्छा। 7 बजे तक पहुँचन घर। तो बहुत अच्छा लगा संगवारी हो, हरा भरा देख के, है ना? शहर में भी ऐसने ऐसने चीज ला देख के बहुत अच्छा लगथे। देखा, बहुत अच्छा है, दे पत्ता भी है जगह, जेन बहुत अच्छा दिखत है। लाल लाल टाइप के कलर है एकर। संगवारी हो। पूरा इसने छे, मतलब, कहिथे गार्डन टाइप के, है ना? चला, बहुत अच्छा है फूल है। चला, अब जाबो, बस दुहा तक अउ थोड़ा से, फिर ओखर बाद जाबो। वो डैम तक हे, कथे। तो ओदे तुहर मामी अउ सनी रील्स बनाए बर रुके हे। ये तो भाजी के दिन में बढ़िया हो। का भाजी है? कोइलार भाजी। कोइलार भाजी है। तो इमन रील्स बनाबो कहत हे, त मैं चला रील्स बना देथन थोड़ा से। संगवारी हो, हमन पिछवा आगे रहेन, रील्स बनात रहेन त, है ना संगवारी हो? त चला एदे जाबो हमन ह। मामा की कहाँ जाता? नमस्ते, जय जोहार। जय जोहार। कहाँ से हो दीदी आप? यही है। यही रायपुर से? रायपुर से, मायके हरे है। ऐसे। हाँ। ससुराल कहाँ है? कुरुद के पास, सिर्री। सिर्री। हाँ, सिर्री स्टेशन। ठीक, बहुत अच्छा लगिस भाई, इसने अचानक मिल जाथे कोई भी तो बहुत अच्छा लगथे, दिल खुश हो जाथे। हाँ, कई झन मन देख के ना, मतलब, देखते रही जही, मतलब, बात करी के नहीं करी, ऐसे पीछे से बोलते हैं, ये बनी वहाँ से, ऐसे। हाँ। सामने नहीं है, नहीं। है ना? खैर, बहुत अच्छा लगिस हे। बहुत अच्छा लगथे, हम मतलब मिल के अपन सब्सक्राइब। बहुत अच्छा लगिस हे मिलके, है ना संगवारी हो। हाँ, तो मैं अरे, वैसे हो जाहू, चिंता मत कर, बहुत जल्द मुंडा हो जाहू। मैं बहुत माहिर हूँ वैसे ना काम करे बर। हाँ। हाँ, ग्रुप फोटो। ले आ जाओ जल्दी। आम। चिंटू पकड़ दो, चिंटू पकड़ दो, यो हम खिंचा ले। अब लेवा। अरे धन्यवाद तो हमन ला आप मन के करना चाही, एतका प्यार मया दुलार दिए हे तभे हमर यूट्यूब ह चलत हे, है ना? धन्यवाद। आप मन के आशीर्वाद हे। नहीं, संजोग से मिलथे ना, है नहीं? अच्छा लगे। सही बात है। मिलबे तो अउ अच्छा लगथे नहीं। सोचे भी नहीं रहेन आए के बाद एक्चुअल से तो चला, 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 चला। हमर गाँव में कहीं क्या दिखती थी? अगर मछली रहितिस तो अच्छा दिखतिस नहीं। ठीक है, वैसे मछली भी रहितिस तो। हाँ। मोला ना बिल्कुल पसंद नहीं आवा। परफ्यूम हा कहि दे। नहीं लगा, लेकिन भीनी भीनी खुशबू आथे ना, वो ठीक लगथे। एकदम भड़कीला लगा देथे ना, तहाँ बेकार लगे। हाँ, ठीक। भोलेनाथ, जय भोलेनाथ। त पुल ह हिलत हे नहीं सनी, मजा लेवत हे सनी पुल के। ते संगवारी हो, एती बर दे हे डोंगा चढ़े बर, लेकिन हमन नहीं चढ़त हन, काहे कि हमन ला अउ जगह जाना हे, लेट होवत हे, तेखर ले हमन ह नहीं चढ़त हन। ए दे मन चढ़े हवय कोन कोन, मस्त सजे हवय डोंगा ह। आ गया डोंगा ल देख के। हाँ, बैठ के घूम के आए पूरा हम। घूमे तक है? हाँ। तैं ह घूमे है? चढ़े हन, उतर गए हन। हाँ। तो बढ़िया माहौल है संगवारी हो एदे, है ना, सब चीज है उपलब्ध भी हवय, खाए पिए के कोई टेंशन नहीं। तो अनाउंसमेंट होवत हे संगवारी हो, 5 बजे बंद होही कहिके। एदे मोबाइल रखे बर, हमर मोबाइल गंवा जाथे, ओती ओती रख देथन, त ओखर बर एदे कवर लेहन लटकाए बर। चलिए। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, तो आज हमन ओमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। शारदा के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। और रानी यादव के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तोहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।